कने गेला? हाँ। इधर आबा। ले, सब सब्जी ला देलियो है आ बूढ़ा बूढ़ी आ रहल थुए। कौन बूढ़ा बूढ़ी? तोर मैया बाबूजी। ऐसे काहे बोला है जी? हमार मैया बाबूजी के तू बूढ़ा बूढ़ी बोलबा? त कौची बोली? माने मम्मी जी या पापा जी तोरा ना कहे आबो, मुंह में दर्द उरद हो जा हबा जी। बाप लग रे रहल कि बाप। क्या लोग इनको ये आ रहले जे ऐसे बोल रहलन है। मम्मी जी या पापा जी बोली ना। तब आओ पूछी। तो हमर मैया बाबूजी के कहला बुढ़वा बुढ़िया कहत रहो दिन भर। जब देखला त आ गेल थू, बूढ़ा बूढ़ी के फोन आ रहलो है। अब बूढ़ा बूढ़ी का बोलतन? तो दिन भर तो बूढ़े बूढ़ी हम सुनित रहे हमर मैया बाबूजी के। आ तोर मैया बाबूजी के हम पापा जी या मम्मी जी कही ना, तू हमर दिन भर मैया बाबूजी के बुढ़वा बुढ़िया कहबो? हैं? हमर मैया बाबूजी तितकी मिचाई लगे अब अपन मैया बाबूजी मिठाई लगे। हमर मैया बाबूजी के इज्जत देबे तभी तोरे मैया बाबूजी के हम इज्जत देबो, न तो हमरो से उम्मीद मत रख, हम भी बुढ़वे बुढ़िया कहबो।